हर सुन कूल सिया मंजुल हर मूल बाम अंग फरकन लगे हृदय सराहत सिलनाय गुरु ने दो भाई राम सब कौ सुख पाही सरल स्वभाव चुत छलनाहि सुमन पाय मुनि पूजा किन् पुण्याशीष भाई ने देनी सुफल मनोरथ हो तुम्हारे राम लखन सुनी सुखा रे करी भोजन मुनि बर विज्ञानी लागे कहन कछु कथा पुरानी विगत दिवस गुरु आय संध्या करण चले दो भाई प्राची दिस ससी उभय सुहावा सिममुख सरिस देख सुख पावा। बहुरी विचारु किनि माही। सिया बदन सिंधु पुनि पुनिबन्धु बिसु। दिनमलीन सकलंक। सकलङ्क सियमुख समता पाव किमि चन्दोरङ्क सियावर राम। जय जय राम मेरे प्रभु राम जय जय राम घट नि दुखदााई ग्रसू निज सधि पाई कोक शोक प्रद पंकज द्रोही गुण बहुत अवगुण बहूत मुख पट् दीने ो दोस बुचित्कीने सियामुख छवि बिदु ब्याज बखानी गुर पहि चले निशा जानी जी मुनि चरण सरोज प्रणम आय सुपाय कीन विश्राम विगत निसारगु नायक जागे बन्धु की कहन असलागे उभय अरुण लोक हुताताता पङ्कज कोकलोक सुखदाता बोले लखनू जोर जुग पानी प्रभु प्रभाव सूचक मृदुबाणि अरुणोदय सकुचे कुमुद उडगन ज्योति मलीन जिम तुम्हारे आगमन सुनी भय नृपति बलहीन शिया भर राम जय जय राम मेरे प्रभु राम जय जय राम नृप सब नखत करही उजियारी टी न सकई चाप तम बारी कमल को मधु कर खगनाना हर से सकल निशा अबसाना ऐसे प्रभु सब भगत तु हि टूटे धनुष सुखा रे उभय भानु बिन नासा, दुरे नखत जगते रब जगतेजुप्रकाशाज उदया ब्याज रघुराया प्रभु प्रताप सब पान दिखाया तब बल मही माँ उदघाटी प्रगटी धनु विघटन परिपाटी बंधु बचन सुनी प्रभु मुस्काने होई ही सहे जपुनीत पुनीतन नित्य क्रिया करी गुरु पहिया है चरण सरोज सुभग्य शरनाए चरण सरोज ज सुभग शरनाए श्री राम जय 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 राम श्री राम जय राम जय जय राम